कितने कासण हो जाए हैं। हाँ बेटी, के करे, कासण कोनी मांजे इस तनै? फिर माँ मांज दूंगी, निरा काम हो जा है। अच्छा, रोटी खा ली तनै? हाँ, रोटी तो मैंने खा ली थी। ठीक सै बेटी। ना माँ, तो इब खाऊंगी, आई सूं, चमेली कानी जा री थी, वो छुच्छक के लत्ते दिखा रखे हैं, उनका छोरी का छोरा हो रहा सै। अर वो तो कह थी, अक बहू नै भी लिया, तड़कै तेरे भी तो होगा पोता पोती, जिब तन्नै भी तो जरूरत पड़ेगी लुगाइयां की। माँ, या बात तो सही कह है तू, पर के करूँ, घर में इतना काम हो जाए, टेम ना मिलता जाण का। चल कोई ना, तन्नै मैं पाछै ले चालूंगी, बगे जा सो शाम ताईं जाऊंगी, दिखा आऊंगी, के के दे सैं अर के के ले सैं। तड़कै मैं भी, मेरा पोता होगा या पोती होगी, तो तेरे पीहर तै मंगाऊंगी ना। रोटी सेक दूँ तेरी? हाँ, रोटी तो सेक दिए, धर दे इन कासणां नै। ठीक सै, आऊँ हूँ, चल। एक बात और बता बेटी। हाँ। तेरा जी तो लाग रहा सै ना? हाँ माँ, जी तो लाग रहा, अर ना लागेगा तो लगाणा पड़ेगा। हाँ ना बेटी, खूब सुथरे ढाळ रखूं मेरी बेटी नै, क्यां की कमी ना छोड़ूं। कदे न्यू सोचै ना, अक मेरी सासू खोटी सै, अक भाई घर में कोई किमे कहेगा, कुछ भी ना कहो कोई भी, बस हंसती खेलती रह जमा सुथरे ढाळ, हैं? सही कह है माँ, बढ़िया ढाळ रखेगी। और सारा कुणबा मिल रहा, और तन्नै के चाहिए सै? सही कह सै माँ, कुणबा की के होड़ होया करै, अर कुणबा में ही जी लाग्या करै। हाँ बेटी, परिवार का प्यार मिलै न तो सुकून मिल्या करै सै। अर देख, बड़े बड़े कुणब्यां में क्यां की चिंता ना, बेफिक्र रहवै आदमी। हाँ माँ, मन्नै तो सारी चीज मिल गई अर मैं तो बहुत खुश हूँ। ठीक सै बेटी, धर दे ये कासण, पाछै मांज लिए, मैं और रोटी खा लूँ सूं, फिर कट्ठे मांज लिए। ठीक सै। सेक दे दो रोटी। न्यू नहीं, थोड़ा बहुत काम डिगवा दूँ, सेक दे रोटी। बता ज्यूकर, मेरे तो पहले काम ही ना होया करता इनका। ये मिलकर टिक्कड़ पाथो। खुद ही करने थे हमारा के। और वाह बड़ा सोमबीर। हाँ भाभी। क्यां में लाग रहा सै? किमे नहीं भाभी, इनकी खोदी करूँ रे, वा खुरपी तो पाई है कोनी मन्नै कित से। खोदी करे सै, के बन्नो खातर लेके जावे है, हैं? भाभी, क्यों तू टांग खींचा करे मेरी? टांग के खींचूं हूँ? बैठा तो बगीची में इसे ढाळ सै, अक बेरा नी सारी बगीची नै उसके चरणां में ले जाकर धरेगा। ले देवी, तेरे खातर गुलाब लेके आया हूँ, जाकर नै एक दुकान पर तै लिए ये गुलदस्ता। बाकी आइडिया तो तमने सही दिया है, मेरे दिमाग में तो कोनी था यो। के बन मेला भाई ने भी दिया था एक। अम्बे, उन्हें बेचारे नै छुट्टी मिले तो वो मेरे तो गुलाब देवे। हाँ। अच्छा, न्यू बता। बहू तो सही आगी होगी? ले भाभी, ताम ए टोह के ल्याए हो तो सही ल्याओगे। हाँ, मतलब ल्याए टोह के तो एक अलग बात होगी, घर में रहणा सहणा काम धाम है, ढंग तै करती होगी। एक बात बता भाभी, मैं तो इब दो चार दिन तक घर रहण लग गया हूँ, मतलब ब्याह के बाद में। तो बहू तो तेरे आई सै, मेरे तो कोनी आई। हाँ, तो दुरानी तो तेरे आई है, मेरे तो कोनी दुरानी आई है, मैं के बरतूं सूं, तू तो दाऊ बरतै है उसनै, घर में सारे काम करण लाग री। हाँ, बस कर दे का बड़ा काम। लेकिन व्यवहार का तो तन्नै बेरा लागेगा। म्हारी गेला तो एक आधा काम कर लेगी, जाकर नै कमरे में बैठ जागी। बोल चाल का तो तन्नै बेरा लागेगा, तू ए बताओगा ठीक सै कि ना है, के व्यवहार है उसका अर के ना। भाभी, कोई भी चीज इस घर में आवे है ना, तो उसनै टाइम चाहिए हो है, उसनै रचण खातर, उस ढाल में ढलण खातर, जिसमें आप रवां। बात तो तू सही कहण लाग रहा है, पर 15-20 दिन हो लिए ब्याह नै, इब तक तो उसनै है ना संभाल लेणा चाहिए था अपणे परिवार नै, अर समझ जाणी थी कि किसका व्यवहार किसा अर किसा ना। ठा तो उसकी भी पाई होगी किमे। भाभी, हर कोई उरै थारे की तरियां समझदार कोनी होंदा। कुछ लोगां में बुद्धि की कमी होया करे और उसनै बुद्धि देणे खातर थोड़ा टाइम लाग्या करे। अच्छा, तो तू न्यू कहणा चाहवै है कि मेरी देवराणी धोरै बुद्धि कोनी, फिर तू कद काम आओगा? तो बताण तो लग रहा है उसनै हर चीज। हाँ, तो फिर इतना मायूस होकर क्यों बोलै है? के बात है? जी ना करा था ब्याह करवाण का, पसंद कोनी आई के? खड़ा है भाभी, मैं तो नहीं बेबी, जब तेंगे पसंद है कितने भाभी, तेरी कोई बहन हो तो ल्या दे ने। अरे जब बन्नो आ गई, के बात है? मेरा मजाक ब्याह का बस लिकड़ गया चा। मैं तो न्यू कहूँ हूँ, मेरा मजाक ना तामे घणा सीरियस ले गए। सीरियस क्यों लेगी? तेरी शकल पे दिखे है मन्नै। अच्छा, चलो। राजी कोनी के ब्याह तै? बता दिए। राजी हूँ, राजी हूँ भाभी, इसी कोई बात दिए। ना, ना, इसी कोई भी बात हो तो देख, मैं तो तेरी दोस्त भी बन सकूँ हूँ, भाभी हूँ, बड़ी माँ भी हूँ। और वा ए बात है, देवर भाभी का रिश्ता तो लाड प्यार का एक इसा रिश्ता होया करे दोस्ती का, और उसमें ना देवर भाभी अपनी सुख दुख की सारी बात बता सके हैं। जो चीज माँ के, बाबू के या मतलब तेरे भाई के आगे या तू अपनी बहू के आगे ना बता सकता, वे तू मेरे ते बता सके है और मैं तेरे ते बता सकूं। सॉल्यूशन तो कुछ लिकड़ जाएगा बात का। अगर कुछ भी चिंता हो और कुछ भी बात लागे ना, तो मन्ने बता दिए। सही कहे भाभी। और इस दुनिया में मर्द तै पूछण आला पैदा कौन होया है? और हाँ, बाकी सब ठीक है। नू है देख, इब या आई है तो थारा भी काम में हाथ बट जाएगा और माँ का भी थोड़ी मोटी सेवा हो जाएगी। थोड़ी मोटी कोनी, मन्ने तो घणी ए कर ली, इब बारी उसकी है और हाथ हाथ के बटेगा। देवरानी पर सारा काम करवाऊंगी। हाँ, सारा काम। आप सिखा दूंगी मैं उसने, चिंता ना करी। हाँ, बस म्हारे बीच में मत ना बोलिए तू। कोनी बोलूंगा। हाँ, कदे आड़े बहू की बेर में बोलण है आ जा भाज के ना, भाभी, मेरी बहू तो किमे नहीं कह देगी, नासां ने फोड़ दूंगी फिर तेरे ने। कोई ना भाभी, तू चाहे नाड़ काट लिए, मैं उफ नहीं करूंगा। हाँ, प्लाट में जा रही थी, चाल इब, अगर ये तेरी बगीची की खोदी खादी पूरी होगी हो तो आजा घर ने। चला भाभी। जमाना हमें देखकर मुस्कुरा रहा है और हम जमाने को देखकर दुखी होए जा रहे हैं। जो तुम ना मेरी बाहों में, मैं तो सो नहीं सकता। खुदा ने तुझको दिया मुझे, तुझे मैं खो नहीं सकता। मैं मर जाऊंगा। रोज की आदत होगी कि वेट करवाना है। पे तन्ने बेरा है ना, घर तै कितनी मुश्किलां निकलना पड़े है। कंवारी ना रह रही मैं, ब्याह दी। तो यार, तन्ने क्यों कराया फिर ब्याह? न्यू बता दे ना, थोड़ा और वेट कर लेंदी। तेरे तै कही थी, तू बारात लेके पहुंचा और मेरी माँ का जल्दबाजी लाग रही थी। तो जिबे तू न्यू बोली, माँ अपने रिश्ते का तनाव कोनी भरण लाग रही, मैं के करदा? तन्ने कोशिश ना करी, जब मेरे तै प्यार करे तो कोशिश भी करे, आज मैं उसकी जगह तेरी पाऊं। और देखिए, जे तेरे तै प्यार नहीं होंदा, आज भी तेरा इंतजार करदा पांदा के? और न्यू बेरा है, तेरी शादी हो ली, लेकिन मैं तेरी शादी ना करवाई है तेरे प्यार में। तो जब भी तो तेरे तै मिलण आ रही हूँ। तो फिर यार। समाज की नजर में बेशक तो मैं उसकी बहू हूँ, पर दिल तै आज भी तेरी हूँ। यार, डर लगा है, कदे धोखा दे जावे। क्यों देख, तन्ने शादी तो कर ली उसके लिए, एक न एक दिन तू उसकी हो भी जाओगी। पागल हो रहा है के? इसा कदे कोन्या हो सके। मैं काल भी तेरी थी और इब भी तेरी हूँ। समय के अनुसार सब कुछ बदल जाया करे। आज तू मेरी है, कल नू उसकी भी हो जाएगी। और वे न्यू कहा करे, लुगाई का मन कोई ना पढ़ पाया है आज तक। क्यों, तन्ने मेरे पे इतना भी भरोसा कोन्या के? और मेरी बात सुन, मेरे ब्याह ने एक महीना हो गया, आज तक मैंने उसका हाथ नहीं लगवाया खुद के। देख यार, भरोसा विश्वास है मन्ने तेरे पे, लेकिन न्यू कहा करे, भरोसा विश्वास टूटदी बार ना लाग्या करे। और विश्वास तो वा चीज हो है जिसते बनाण में पूरी जिंदगी बीत जाया करे और तोड़न में एक पल भी ना लाग्या करे। मेरी बात का भरोसा कर रविंद्र, मैं काल भी तेरी थी और आज भी तेरी हूँ। मैं तन्ने जिंदगी भर नहीं छोड़ सकती। यार, या बात मैं उस दिन मानूंगा जिस दिन तू उसने छोड़ के हमेशा खातर मेरे गेल रहने लग जाओगी। आपां कदम तै कदम मिला के चल लांगे। मैं तो पहले भी रहने ने तैयार थी, वा बात अलग है, तन्ने कोशिश ना करी। जब मेरी माँ तै बात करे तो के बेरा मान जावे। यार, तू न्यू बोली मेरी माँ बीमार है, जे इस पोजीशन में उसके स्यामी जाओगा और मेरा रिश्ता पहले क्लियर हो रहा है, जे तू फिर अपने रिश्ते की बात करेगा ना, तो मेरी माँ जीते जी मर जाओगी। मैं इस कारण चुप रह गया यार। मैं तेरे एकले का ख्याल कोनी रखना चाहता, तेरे पूरे परिवार के बारे में सोचने लग रहा हूँ। कोई बात नहीं, जब तो मन्ने न्यू सोची थी तू किते लायक कोनी रहा, ना तेरा कोई काम धंधा था, लेकिन कोशिश करेगा ना तो मोनिका आज भी तेरी हो सके है। तो यार बता तो दी, मैं जॉब भी पकड़ ली, पूरे 15 दिन हो गए, 75,000 रुपये सैलरी है, खुद का मकान सै, सब सारे ठा ठांस के दिन यार। पक्की बात है? यार, तन्ने या बात मेरे तै पहले ना बताई, आज बताने लग रहा। मैं तो तन्ने सरप्राइज देना चाहता। ये तेरे सरप्राइज किसी दिन मेरा हार्ट अटैक करेंगे। यार, क्या करूँ, एक तू है तो एक है जिसके लिए मैं हंसी मजाक कर सकूँ हूँ, सुख दुख रो सकूँ हूँ, एक तेरे बिना मेरा है भी कौन यार। ठीक सै। सुन, इधर तो फोन आने लग गया, मैं जाऊँ हूँ, ठीक है, और काल इसी जगह फेटूंगी तन्ने। ठीक सै, तन्ने जाण का बहाना चाहिए बस। बहाना कोना चाहिए। एक बात बता, इस बहाने मैं मिल तो रही हूँ। यार, कितनी देर हुई है? 5 मिनट भी सारे ना हुए हैं, इब तो पहले दोनों का मैं जाऊंगी यार। तन्ने एक बात बेरा है, जब ब्याह ना होया था ना, मैं तेरे तै घंटा मिल के जाया करती। अरे ब्याह हो लिया, तन्ने बेरा सौ बात खड़ी हो जाएगी, कित गई थी, क्यों गई थी। बस। और मैं न्यू चाहूँ हूँ कि जितनी जल्दी हो सके ना, वहां तै पैंडा छुड़वा के मैं तेरी हो जाऊँ। देख, कदे न्यू कहो है, दुनिया तै मैं डरदी कोनी, मंजिल में तू दिखे है, और इब तू न्यू कहण लाग रही है यार, सौ सवाल जवाब हो जाएंगे। एकदम से क्यूकर होएगा? ना तो शाम ने तू फोन पर बात कर दे, ना कुछ और, एक मैसेज कर दे बस गुड नाइट का, ठीक सै, और अपना ख्याल रखना। इब कर लूंगी, नाराज ना हुआ है। कोनी होंदा तो, आप तो हो, नाराज हो जाऊं फिर। लेकिन के करूं यार, खुद ना समझा लूं, दिल ना मानता फिर। दिल तो नहीं चाहवै है, तेरा चांद सा चेहरा मेरी आंख्यां के आगे जावे हमेशा। थोड़ी सा सब्र कर ले, ये सारी हाण तेरे गेल रहूं। ठीक है, देख, कल का वादा करके जा, कल 5 मिनट खातर कोनी, 2 घंटे खातर आओगे मिलण। 2 घंटे? बस 120 मिनट तो हैं। ठीक सै, तेरे तै कोई ना जीत सके। हे भगवान, कदे पाणी कम रह जा सै, कदे ज्यादा हो जा सै, हिसाब किताब भी भूल गई बहू आप अच्छा घर का काम का। के करै सै माँ? ए बेटी, चावल बनाऊं थी, अर यो पाणी घणा चढ़ गया। इब तम मेरा इसा रसोई का काम छुटवा द्यो सो, मैं तो करणा ही भूल गई। फिर तेरे तै किसने कही थी कि तू रसोई में आके ना यो लाग जा काम करण? ए बेटी, मन्नै नू सोची, अक ले ये बहू और किमे काम करे, तेरी आज आसंग सी कोनी थी। अक ले किमे थोड़ा बहुत मैं डिगा द्यूं, ये वा उड़ै जा रही है घेर का काम करण खातर। घेर में तो मैं आई सूं। तो वा कड़ै सै फिर? मन्नै के बेरा, मैं तो घर नै छोड़ के गई थी। आए, वा तो मन्नै न्यू कह के गई थी, अक मैं घेर में जा आऊं सूं। घेर में तो मैं आई सूं माँ, पलाट में तै भी अर घेर में तै भी। पलाट में तो डांगरां नै भीतर बांध के आई, उड़ै भी कोई ना था। अर उरले घेर में आई जब उड़ै सोमबीर अकेला वो बगीची गेला बतलाण लाग रहा था, उड़ै भी ना दिखी मन्नै तो वा। ए कदे उन लतार कै चली गई हो बतलाण नै वा, उसका ऐसा ए काम सै, उन्नै बातें बहुत आई सै। ब्याह नै कै दिन होए हैं, इब तो पहले या घर घर हांडण लाग गई, अच्छी चीज तो कोनी। बेटी, मैं तो इब ते भी ना जांदी, इब भी आ जाती है ना, शर्म आवे है, कौन के सोचेगा, सारा ही काढ़ेगी के पाणी नै। बेटी, बता के तो जा नै, तो न्यू और, इब आओगी ना, जिब पूछूंगी, या बात तो गलत ए सै, ओड ओड बालकां का के जरूरी सै किसे के ढूंढ में जाणा, और सौ सिखावें, हैं? मेरी तो कदे हिम्मत ना पड़ी अक मैं तेरे ते बिना पूछे मैं किसे पड़ोसी के भी चली जाऊं, अर वा उनके जाके बैठने लागी तो पहला। बेटी, जाणा भी ना चाहिए, बड़ा आदमी घर में सै ना तो उसतै पूछ के लिकड़े तो ये ठीक रह सै। तो नया नया ब्याह होया सै, पुराणी हो ले तो वो एक अलग बात है, अक ले कोई काम हो गया हो, जाणा पड़ जावा, वो तो एक मजबूरी सै। नए नए ब्याह में जाणती ना पिछाणती ना, किस तै के बात करेगी? मेरे तो नू समझ में कोनी आंदी, इस लता नै या कुकर जाणन लागी। के बेरा, मेरी तो एक टेंशन खत्म होती ना, इतणै दूसरी तैयार पावै सै। तू चिंता ना करे, आज आण दे, उन्नै करड़ी करूंगी। घर तै पां लिकड़ गया ना एक बार, फिर थ्याया ना करे सै बालक। हाँ तो सही कहवै है। अरे हमनै कोई काम पड़ेगा तो तेरे तै कहवांगे ना, तू जा, घर में बड्डी तू है, तू ना होती तो एक अलग बात थी, जाणा पड़ ज्या। वा समझै कि भाई घर में सासू कोनी तो जाणा ही पड़ेगा। पर ईब का तो मेरे कोनी समझ में आ रहा। अरे इन बातां नै छोड़, मन्नै तो थारी बेटी की चिंता हो रही सै। 3-4 दिन हो लिए, ना तो फोन ठाते अर ना मिलाते, बातें कोनी हो ली सै। ए बेटी, फौजियां का इसा ए काम हो सै, फोन करण नै ना टेम लाग गया होगा, अर टेम लाग गया तो फोन कर ए ले सै, चाहे रात नै करो वो, उसनै भी चिंता सै कुणबा की। तो माँ, एक आधा मैसेज छोड़ दे, अक मन्नै टाइम कोनी लागै, ना तो मैसेज कर राख्या अर ना कोई फोन कर राख्या। चिंता तो आपै ही होवेगी। तू भी बेटी इसी बेलखणी की ढाल रह सै, माथा में बिंदी न, मांग संदूर न, चूड़ी न। तन्नै बेरा माँ, आज तड़के उठते लागी थी अर मावस है, तो मैं अपणा हार सिंगार करूँ, अक पहला मावस काढूं? अच्छा, इब मावस काढ ली ना, चूड़ी चाड़ी घाल ले बेबे, मन्नै अच्छी ना लागै न्यू। ठीक सै, मैं पहर लूंगी। मैं न्यू कहूँ थी, 10 एक दिन घर नै जा आऊं के, इब तो या छोटी भी आ रही सै। जी कर रहा है मेरा। बेबे, मेरा बहुआं बिना जी कोन लागै, झूठी बात। दूसरी आ रही माँ, पहला भी तो मैं अकेली थी, एक बहू तो तेरे धोरै रहेगी। देख बेबे, एक दिन खड़ी खड़ी चली जाइए अर अपणा सांझ नै उल्टी आ जाइए, मिल फिट की तेरी माँ तै। लेण देण का मन्नै कोई लोभ सै कोन्या। चाल तो दोनों चालांगे एक दिन। न्यू कर ल्यांगे। तो के तावली ना कही, नू कोनी कह, हाँ बेटी, डट आइए, अपणी माँ की राजी खुशी पूछे, बीमार हो रही सै वा। फोन ना पर सारी बात करे तू, आगी समझ में, अर सब किमे बता दे सै, बीमार हो रही सै ना। मैं कहूँ हूँ बीमार हो रही सै, अर नू कहवै थी कि एक बार आ जा, फेट जा, मेरा भी जी ओळमा सा हो जाएगा। ठीक सै, मन्नै बेरा सै, तेरै आग लाग रही सै सूटां की, उसका देखी गुट्ठा अर बढ़िया बढ़िया सूट ल्याओगी, आड़ै सिमा दूंगी तेरे। ए माँ, सूटां की मन्नै कोई वो कोनी, अक मैं सूटां खातर जाऊँ, सूट तो मेरे भतेरे तू सिमा दे है अर मैं उन्हां में राजी रहूँ। अच्छा ठीक सै, 2-3 दिन चली जाइए बस। हाँ। ये तो राजी सै। ओ तो राजी भी कै महीने हो लिए, ब्याह तै पहला गई थी, ब्याह नै भी नू लगा ले महीना, नहीं तो महीना तो होणे वाला सै, उस तै भी 6 महीने पहला गई थी। तो ये भी एक काम कर, दो तीन सूट पड़े सै मेरे नान घर में, वो धो दे। धो दे। जा माँ, 10 दिन, 10 दिन डट आऊं? ना, 4 दिन। माँ, 10, 5 दिन। 2 दिन। माँ, जाण दे ना। ना, 2 दिन तै ऊपर कोनी जाणा। अर कौन घर का काम संभालेगा? इब मन्नै चिंता कोनी। अर उसनै ना बेरा घर का ज्ञान क्याहें का भी कोनी। 4 दिन ही ठीक है तो। ठीक सै तो। फिर तो 4 ही दिन ठीक है। ठीक सै, जा, कर ले काम। मैं तेरे कपड़े धो दूं? धो दे। बावली सै। के करेगी पीहर में? ब्याह पाछै अपणा सासरा बढ़िया हो सै। उड़ै खाओ पियो, मस्त रह, घर का करे काम, धम्मड़ धम्मड़। भला उस आदमी का, अक मेरे तै गावड़ी दे दी, अक मेरा गुजारा चाल रहा। किमे तो पी ल्यूँ हूँ, अर किमे दूध या घाल ल्याऊँ, अक मेरा गुजारा हो जा। लोगां का काम भी कर आऊँ, बस सही काम चल रहा अपना, टाइम पास हो रहा। इब किसका फोन आ गया? अच्छा, मोनिका का। हेलो, हाँ मोनिका, ठीक सूं बेटी मैं तो, तू अपनी बता। ठीक सै बेटी, ठीक के रही है? के कह है? क्यां तै बेबे, मेरा घर कोनी ओड़, अक तू मेरे घर ना आ जाएगी। हाँ, तेरी सासू का फोन आया था मेरे धोरै। बेबे, तेरा घर सै वो, ठीक सै, ढंग तै रह्या कर। तेरी सासू बतावै थी, अक तू चिड़चिड़ी रहण लागी, ना तू ढंग तै रहंदी, दुनिया का हांडण लागी। क्यां तै बेबे, इतनी शिकायत ले आओगी के तू? आई, कम तै कम तू मेरे कानी लखा ले। मन्नै तो दुख सुख पाकै एक बार ब्याही है, तू वो दिन भूल गई। अक मैं तन्नै गोदी में ले जाकर लोगां कै दिहाड़ी करया करती। बेटी, इसी गलती ना करिए, अक मेरे घर ना आ जा। बेबे, मैं तो तेरे हाथ जोड़ूं, कहवै तो तेरे पाँव पकड़ ल्यूंगी। मेरा ओड़ घर कोनी, अक तन्नै मैं मेरे घर ना बिठा ल्यूंगी। तन्नै बेरा कोनी, मेरा पेट गुजारा करणा मुश्किल हो रहा है। आए, मैं तन्नै कुकर राखूंगी? बेटी, के बेरा किसके भागां तै इतना अच्छा परिवार मिल गया, अर तेरी अर मेरी इतनी अच्छी किस्मत कोन्या। अर मैं तो न्यू कहूँ, मेरे घर नै पाँ ठा कै ना आ जाइए ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। के भतेरी सुण ली तेरी, मैं कोनी सुणूं इब तेरी एक भी। अर बेटी, न्यू कहा करै, अपणा सासरा बरगा कोई ओड़ कोनी होंदी। न्यू देख नै मेरी किस्मत कुकर फूट रही है। दुनिया मेरै थूकेगी बेटी, न्यू कहेगी माँ तो थी ऐसी, बेटी भी छाती पे ल्याकै बिठा ली। ना बेबे, अपणे घर नै रह, मेरे घर नै ना आइए। मोनिका, मान जा, ना मैं उड़ै आकै देख ले। बेरा ना इस नेट में भी के हो जा है, सारी हाण न्यू दुखी करे रहेगा। अरे वाह, आज तो साड़ी बढ़िया पहर राखी तन्नै, घणी बढ़िया लागे। मतलब, मैं बताऊं तेरे ते, देख ये कंगल भी के बढ़िया। छोड़ नै, मन्नै कही थी ना मेरे हाथ ना लगाया कर। अच्छा, चलो सॉरी, गलती होगी मेरे पे। इस गलती नै सुधार के राख्या कर, गलती होगी। तन्नै मौका चाहिए धोरै आण का बस। आड़ै कौन है? कौन है, तन्नै नहीं बेरा? मन्नै तो सब किमे बेरा है। फिर? लेकिन तन्नै बेरा होंदे हुए भी तू नकारै है उस चीज नै। आड़ै पति पत्नी का रिश्ता बण रहे हैं। ये ज्ञान बांटणे छोड़ दे, मन्नै भी बेरा हम के हैं। समाज की नजर में जरूर पत्नी पत्नी है, पर मेरा मन नै इब भी नहीं मान्या है। शुरुआत में मन्नै न्यू सोची थी तू टाइम मांगे है, अर मन्नै टाइम दिया तेरे ती, लेकिन ज्यूं ज्यूं टाइम बीतता जा रहा है ना, तू ज्यूं ज्यूं मेरे तै दूर होती जा रही है। मन्नै तो न्यू लाग्या था एक दिन आवेगा तू मेरे करीब आओगी, एक दिन आवेगा तू मेरी इज्जत करेगी। वो दिन कदे कोनी आवे। या बात शुरू में कह दी थी ना मन्नै। इस घर में रहणा मेरी मजबूरी बन रही है, मैं अपनी मर्जी तै नहीं रह रही हूँ। मजबूरी? हाँ, मजबूरी। या मजबूरी तो मेरी होगी ना, मैं किसे नै बता नहीं सकता कि मेरे गेल बीत के रहा है। क्यों? मैं किसे नै बता नहीं सकता कि मेरे गेल के हो रहा है। के हो रहा है? हो तो मेरी गेल रहा है, दम घुटण लाग रहा है मेरा आड़ै रह के। अर देख, मैं किते जा भी नहीं सकती। दम तेरा कोनी घुटता, दम मेरा घुटै है। जद मैं तेरे ते स्यामी तै प्यार तै बात करूं अर स्यामी तै मन्नै जवाब मिलै है कि गुस्सा में। टाइम सबकी बदल ज्या करै, लेकिन उरै अपनी जिंदगी में टाइम ए मेरा दुश्मन हो रहा है। अपना दुश्मन तो खुद हो रहा है, कोई तेरा दुश्मन कोन्या। मैं एक बात मेरे तै ये ज्ञान बांटणे छोड़ दे, ना मन्नै तेरी बातां में स्वाद आंदा, ठीक है, और ना मैं बैठ के राजी। लेकिन कई बार किसी की मजबूरी का इतना फायदा भी ना ठाओ। फायदा? फायदा भी मन्नै ठा रखा है। फायदा तो मेरी मजबूरी का ठाया जा रहा है। जे तू ब्याह का टेम पर नाट जाए ना, तो आज मन्नै यो दिन ना देखणा पड़े। मेरे तै बताई तन्नै, मेरे धोरै मैसेज, फोन किमे करया तन्नै ब्याह तै पहला? मौका ही ना मिल्या, मैं तो न्यू सोचा करदा कि शरीफ छोरी है, लेकिन ब्याह के बाद में बेरा पाटा है कि इसके तो, मन्नै हर इतिहास का बेरा है तेरा। इतिहास का बेरा है? के बेरा है तन्नै? और के जाणे मेरे बारे में? बता ना तू। मैं वो हर बात जाणू हूँ तेरी, जो तन्नै खुद नै नहीं बेरा। ये बात घुमाणी तो छोड़ दे, मन्नै बेरा है, तन्नै मौका चाहिए धोरै आण का। और मन्नै या बात तेरे तै शुरू में कह दी थी, मेरे लवै आण की जरूरत नहीं है। के करूं यार, यो भीतरला दिल मानदा ही कोनी। यो नू चाहे जा कि तू भी मेरे तै प्यार करेगी, तू भी मेरे तै प्यार तै बोलेगी। सपना में भी छोड़ दिए कि मैं तेरे तै प्यार करूंगी, और इसने दिल नै समझा ले। तो एक बात बता। आगे तै तन्नै कोशिश करी ना मेरे धोरै आण की, तो तेरा तो मैं बेरा के बिगाड़ूंगी कि नहीं बिगाड़ूंगी। हाँ, मेरा सब कुछ बिगड़ जाएगा। मेरे धोरै सिर्फ एक ही रास्ता रह जाएगा, या तो गोली फांसी खाण का। इसी के गलती करी थी यार मन्नै, जिसकी सजा तू मन्नै आज देण लाग रही? गलती तेरी कोन्या, गलती तो मेरी है कि मैं तेरै ब्याह दी। गलती तेरी? या गलती तो मेरी सारी किस्मत की है, जो मैं तेरै रिश्ता बांध दिया। तू मेरे गेल्यां बंध गई, मेरा पल्लू पकड़ लिया तन्नै, लेकिन फिर भी मैं न्यू सोचूं हूँ, यो घर कुकर न कुकर बस जा। सिर्फ एक बात कहूँ छेड़ तेरे तै, मेरे गेल्यां कुछ भी कर ले, मैं सहन कर लूंगा, लेकिन कदे मेरी माँ, मेरे भाभी या मेरे भाई आगे तन्नै नू खबर खोल दी कि मैं सौमीर नै पसंद नहीं करती, क्योंकि मैं नहीं चाहता कि उनका करोड़ा फैसला कदे गलत निकले। जब मैं तेरी गेले अपना कोई रिश्ता ना मानती, तो वे मेरे के लागे और क्यों करूं मैं उनकी फिक्र? करनी पड़ेगी, क्योंकि वे मेरे माँ बाप हैं। माँ बाप तेरे हैं, मेरे कोन्या। मैं अपनी मर्जी तै जीऊंगी, आई बात समझ में? कदे कदे अपनी मर्जी जिसमें ना होंदी ना, तो भगवान की मर्जी समझ के अपनी मर्जी बना लेनी चाहिए। और तू हमेशा उल्टी चाले है, क्योंकि तन्नै खुला आकाश चाहिए। हाँ। तू आजाद पंछी की तरह उड़ना चाहवे है। हाँ, लेकिन मैं आजाद पंछी की तरह उड़ना चाहूँ हूँ। मैं वो चिड़िया कोनी जो बंद पिंजरा में रह लूंगी। बंद पिंजरा में कोई नहीं रखता था ना। अगर तू सब तै प्यार तै बोलेगी, अगर सबके लाड करेगी, तो तन्नै सब अपने सिर पे बिठाए के रखेंगे। लेकिन तू है कि सब नै अपने पैरां नीचे रौंदना चाहवे है। अर या मैं होण कोनी दूं। नू कोन्या मानै यो, घणा ही जिद्दी है। इब एक काम करूं, इस तै कह दूं जाण की, अर बाद में ना एकली बैठ के सोचूंगी आगे करना के है। जवाब कोनी दिया, क्या की सोच में पड़ गई तू? मैं किसे सोच में ना पड़ी, मैं या चीज चाह रही हूँ, तू अड़े तै डिग ले। जिसने दिल तै काढ दिया, दिमाग तै काढ दिया, वो इंसान कर भी के सकै है। ठीक है, मैं इब तो चला जाऊंगा, लेकिन जो बात मैंने तेरे तै कही है ना, मेरे घर के खातर, उस चीज पर ध्यान रख लिए। इस उम्मीद में मत रहिए कि मैं तेरी बात मानूंगी। छोड़ दे इस उम्मीद नै। इस बात का तन्नै बढ़िया ढाल बेरा है, मेरी मजबूरी अड़े रहना। समझूं हूँ, सबकी अपनी अपनी मजबूरी हो। मेरी मजबूरी या है कि तू आड़ै राखनी पड़ रही है। फिर छोड़ क्यों ना देता मन्नै? नहीं छोड़ सकता ना। क्यों? कारण के है? कारण यो कि तू मेरे अपने ही पसंद है, बस इस वजह तै मैं तन्नै छोड़ना कोनी चाहता। ठीक सै। तू कड़ै जा आई? काम जा रही थी अपने। तो बता के गई होगी कितै माँ तै? फिर बतानी जरूरी है के? मेरे सौ काम सै। आए, बतानी भी जरूरी ना समझती, बड्डी है वा घर में। मैं बतानी जरूरी ना समझा करूँ। क्यों बेबे? क्योंकि मैं अपने फैसले खुद लिया करूँ। इतनी बड्डी ना हो रही है, बहू है इस घर की। अर फैसले लेण खातर है ना, फैसले लेण खातर माँ बैठी है भाई इस घर में। मन्नै भी बेरा माँ बैठी है और मन्नै नू भी बेरा है मैं बहू सूं, पर मैं अपनी जिंदगी का दोष रख दिया करूँ। कोई तेरी जिंदगी का हक ना लेता, पर कम तै कम ये चीज तो थारे घर क्यां नै सिखाई होगी अक सासरे में क्यूकर रह्या जाया करै। मेरे घर ने बहुत कुछ सिखा रख्या है, और मेरे गेल मगज मारण की जरूरत नहीं है। अपना जो काम जा रही है, वो काम कर ले। काम तो मैं करूंगी बेबे, पर तन्नै या समझाऊं हूँ, मेरे तै छोटी है जब करके नै। अक यो घर घर हांडणा है ना, अच्छा कोनी। तन्नै कै दिन होए इस गाम में आए नै, कै दिन होए थारे ब्याह नै? मतलब मैं सारी चीज थारे तै पूछ के करूंगी के? तू जाणै है आड़ै किसे नै? मन्नै बेरा है मैं कित जाणू हूँ अर कित जाऊँ हूँ। घणी बड्डी चौधरण हो रही है बेबे, मन्नै तो इसा लागै वा बूढ़ी बैठी है ना, उसनै तो तू किमे धाप नहीं रही, अर सासू बण रही है इब तू। अक क्यों, उसनै तेरे तै पूछ के जाणा चाहिए ना, ना कि तन्नै उस तै। मन्नै घणी शिक्षा ना देवै, मन्नै सारी बातां का बेरा है, मन्नै क्यूकर रहणा है, क्यूकर नहीं। मैं तन्नै शिक्षा कोनी देती मोनिका, मैं बस समझाऊं हूँ बड्डी होण के नाते। अक जो तू करण लाग रही है ना, वो ठीक ना है। क्यों, यो सासरा है तेरा, मायका कोनी। ये चौधर के फार्म भरने तो रहण दे, और जो काम जावै सै ना, अपना काम कर ले। इसनै तो कर दिया दिमाग खराब। भाई, सामान लेणा था, और मन्नै इसा लाग्या यो ले रहा होगा। चल ले लूं, खत्म भी हो रहा है मेरा। रुकिए भाई, अरे भाई, ये गूठी कितने की है? या 50 रुपए की एक। इतनी महंगी दिया करै। सामान तो घणा ही ले रहा, और दिखा दे मन्नै। अरे कान्ना के दिखाइए। ये पूरा सेट है यो। फिर मैं भी देखूं सूं, लेकर ना भाजती। तो खोल के तो बताऊं। हाँ, कितने का यो? तो 250 रुपए का। थोड़ा बहुत कम कर लिया कर, गाँव की बहू बेटियां देख के। भाई, मैं तो 150 रुपए दूंगी, दे तो ठीक सै, ना तो तेरी मर्जी है। ना जी, 200 रुपए में। वो भी डुप्लीकेट सा लागै तेरा सामान तै। और ये पिन? 10 रुपए की एक। ये भी 10 रुपए की एक सै? जी। एक बार पहर के दे। वो तो सारा ही सामान खत्म हो रहा है मेरे धोरै। वो था, सारी चीज दुआ दिया करता, इसने तो किमे ना दुआ रख्या। ठीक सै, या दे दे, मैं ले आऊँ पीसे। ठीक। रविंद्र। यार, मन्नै ना करनी तेरे तै बात यार। यार, किस बात की नाराजगी है यार? तो और के तो यार, टाइम लिकड़दा जाण लाग रहा है। तन्नै इस बात का बेरा है के मेरे रिश्ते बिश्ते आण लाग रहे हैं। रिश्ते परिश्ते आण लाग रहे? एक बात बता, मैं मशीन थोड़ी हूँ जो चाबी भरी और चाल गई। इंसान तो है। फिर इंसान, इंसान की मजबूरी भी होया करे। तो यार, प्यार का कौन सी मजबूरी है? न्यू कह प्यार तो पर्वत नै भी झुका दिया करे। फिर ना, तेरे तो कोई परवाह ना है मेरी, ना मेरी तो चिंता है तन्नै कोई। अगर तेरी परवाह ना हो ना, तो इतनी बड़ी मुसीबत मोल लेके आड़ै ना आऊं। हाँ, बस यह बात भा री है तन्नै। तेरे तै मिलण आ जाऊं झूठ बोल के, तेरे खातर इतना करण लाग रहा हूँ। यार, मैं के कुछ करण लाग रहा हूँ, वो तो ना दिखण लाग रहा है। के करण लाग रहा है? अच्छा। के करण लाग रहा है? हजारों रिश्ते ठुकरा दिए सिर्फ तेरे खातर। तो एक काम कर, उन रिश्तां नै अपना ले, मन्नै भूल जाइए। हाँ तो ठीक सै, जा, भूल गया मैं तो। मेरी तरफ देख के बात कर। बात कर। तो एक मिनट में कह दी भूल जाइए मेरे ताईं। इतना आसान तेरे तै भूलना? फिर एक बात बता, कद की मनाण लाग रही हूँ मैं? और मैं रे, कितने दिन हो गए तेरा इंतजार करदे नै। फिर ना, शादी करूंगी तेरे तै, उसनै छोड़ दूंगी। मन्नै ना लगदा यार, तू उस घर बार नै छोड़ण पाओगी के? यार, मैं कोशिश कर रही हूँ छोड़ण की। इब अगले मौका तो कोनी देते मन्नै लड़न का। तो लड़ाई जरूरी थोड़ी है। कहूँ के, किस बात पे लड़ूं मैं? साफ जवाब दे दे, मन्नै कोनी रहना इस घर में। मन्नै उस तै हजार बार कह ली कि मैं तन्नै नहीं चाहती, मैं तेरे धोरै भी नहीं भटकना चाहती, पर वो है बड़ा शांत सुभाव का किसा है, ठीक है, मत रह, बस मेरी इज्जत बनाए राखी, ये चीज है उसकी आगे। हाँ, नामर्द सै वो, दिख लिया ढंग, और के सै तो, तेरे लायक सै कोनी यार वो, फिर ना। फिर या चीज तो मन्नै भी बेरा, वो मेरे लायक कोन्या। तो फिर छोड़ क्यों कोनी देंदी यार उसनै? ए भाई, मेरी आँख्यां में देख, मिला के आँख, कितना प्यार है तेरे खातर यार। तो वो तो मन्नै भी बेरा है, तन्नै मेरे तै प्यार है। तो यार प्यार है, तो तू मेरे तै प्यार करण लाग रही है, बस एक घर नै नहीं छोड़ सकती तू यार। छोड़ के आप ही तेरी खातर मैं दुनिया छोड़ने को तैयार हूँ, पर थोड़ा तो टाइम दे मन्नै। कितना को और यार, कितना टाइम और चाहिए तन्नै, बता। मन्नै थोड़ा सा टाइम दे। साल, 10 साल, 20 साल, मैं तो इतने दिन इंतजार कर लूंगा, फिर मेरे दिल नै तसल्ली दे कि हाँ, तू मेरी हो जाओगी एक दिन। हाँ, सही कह है, मेरी हो जाओगी। इब तक मैं किसी और की थी। बोल इब, सुन्ना क्यूकर हो गया? यार, न्यू बता, मेरा पेटा क्यूकर भरै है? बहू तो तू उसकी कुहावै है, समाज उसकी घराली मानै तेरे ताईं, मेरी ना। मन्नै समाज तै लेणा देणा कोन्या, मन्नै सिर्फ तेरे तै मतलब है। अर इस दिल में ना तू है, और कोई कोन्या, अर तू ए रहेगा। यार, के करूँ तो? अगर उसकी बहू होती ना मैं, तो आज वो मेरे धोरै पावै। पर मन्नै तेरे तै या बात पहले भी कही थी, मन्नै अपणे ओलावा भी नहीं आण दिया। यार मान्नू हूँ, फिर के करूँ? तेरे तै दूरी एक सेकंड की तो बर्दाश्त कोनी होण लाग रही, मन्नै कोनी बेरा यार। तो या दूरी थोड़े दिन की तो बर्दाश्त कर, इतना दिन करी, थोड़े दिन और सही। मैं कोशिश करण लाग रही हूँ ना। इस कोशिश कोशिश में पूरी जिंदगी लिकड़ जाएगी अपणी यार। इसा किमे ना होता, बस तू अपणे रिश्ते नै थाम कर राखिए। कदे न्यू सोचै कि घर के रिश्ते करण लाग रहे, तू हाँ भर दे। हाँ। मेरी तो मजबूरी थी करणा, लेकिन तू इसी मजबूरी पैदा ना करिए। पागल है के? तेरे तै पाण खातर मैं हर एक मजबूरी नै छोड़ दूंगा और हर एक मजबूरी तै लड़ जाऊंगा। याही बात सै ना, हाँ। तो मन्नै सिर्फ तेरा साथ चाहिए। आज नहीं तो काल, और काल नहीं तो परसों, कदे तो वो मन्नै छोड़ेगा। यार। इतना मजबूर कर दूंगी मैं उनका रहणा। तो यार, तू छोड़ दे फिर उसनै, एक काम कर, चल अपणे घर पे चालांगे यार, चल बे मंदिर में चालांगे। न्यू क्यूकर चालूं? यार, मन्नै तन्नै बेरा है ना, कानून भी किमे चीज होया करै। मैं लीगल तरीका तै तेरी होणा चाहूँ हूँ। यार, कुछ कोनी होंदा कानून, दो दिलां का मेल होवे प्यार, उसमें कानून बीच में ना ल्याओ यार। एक बात बता, तू मन्नै भी ले गया और कल वो मेरा खोजता हो तेरे धोरै पहुंच गया, तू भी जेल में और मैं भी जेल में। सड़न जेल में आपी कोन जावां, उसनै मार के फिर जेल में जाऊंगा। तो तू ऐसा काम क्यों करे है? न्यू कर ना, सांप भी मर जा, लाठी ना टूटै। मन्नै थोड़े से दिन दे दे, मैं आपे छोड़ आऊंगी उसनै। सिर्फ एक हफ्ता, 7 दिन है तेरे पास, आठवां दिन फिर मेरा मरा मुंह देखेगी। पागल हो रहा है के? किसी बात कर रहा है? तो बस बता दे यार। एक हफ्ता दिया है ना? हाँ। तो एक हफ्ते मोनिका तेरी हो लेगी। पक्का? हाँ, पक्का। और यो मेरा वादा है। अच्छा, बस यार, मन्नै यो जवाब चाहिए था। न्यू है, एक हफ्ता तो किसे ढाल खुद कदे मरण की बात ना करिए। तेरे बिना मेरा के है और मैं क्यूकर रहूंगी? वो तो बेरा है यार, तू भी देख हिम्मत कर रही है। देख, तेरी शादी होगी, फिर मेरे लिए प्यार निभाण लाग रही है। मेरे तै बड़ा प्यार तो तेरा है यार। यार, तो कुछ और ना चाहिए। समझो यार, फिर के करूँ यार, जी ना लगता। ठीक सै, इब घणी बात होली, चल ले। ना, आज देख, अभी नहीं जाणा, आज मूवी देख के आवांगे, फिर चल जी। कोई और बहाना मार दे यार, कह दे मेरी सहेली उधर बैठ गई थी। तू के मानै है? चल। अच्छा। चल इब। राम नाम। बैठ जा बेटा, कित जा सै? किते कोनी माँ, यो पिंजरा ल्याया था। सोनू हरकत है। अरे ठीक करया बेटा, अपणा तो निरे मुस्टे हो रहे सैं। वा मारण आली दवाई तो बेटा मेरे तै लाई ना जा। न्यू सै खेतां में छोड़ आवांगे, एक आधा रुक जाएगा तो। पर बेटा, एक बात बता, तू क्यों बुझ्या बुझ्या सा रह सै? ब्याह होया पाछे छोरे सारे मलाणा से हो रहे सैं, अर तू सूखदा जा सै। ना माँ, इसी कोई बात कोनी। के बात? ब्याह करवा के राजी ना था के? हैं? ना माँ। ना की, माँ नै बेरा पाट जाया करै, वा बाळक की आत्मा नै जिब्बे पट जाया करै। अर माँ का तो दिल तन्नै बेरा सै ना, किसा हो सै, वो न्यू समझ जाया करै, अक बाळक मेरा सुखी सै, अक दुखी सै, किमे न किमे बात तो सै बेटा। ना माँ, इसी कोई बात कोनी, तू ज्यादा सोचण लागी। वो थोड़ा काम का प्रेशर सा पड़ रहा है तो। ए बेटा, छुट्टी ले ले, घणा प्रेशर पड़ रहा है तो दुखी होण की जरूरत ना, मेरे तै ना देख्या जा। तीन चार आदमी काम छोड़ गए माँ, ये बच गया मैं। बॉस नै मेरे पे भरोसा है, वो सारा काम मेरे तै सौंप रहा है, के बोल्या तन्नै करके देणा। अरे तो के वो बॉस जी काढेगा तेरा? उसनै न्यू भी कह दिया कर, मन्नै आराम की जरूरत सै, मेरे माँ भी सै घर नै। न्यू कह्या करै माँ, दुख भोगे सुख मिल्या करै। हाँ। तो ये दुख मिलण लग रहे हैं, के बेरा इन दुखां का फल मरती आगे प्रमोशन मिल जा। या बात भी ठीक कह सै बेटा, वा फिर बड्डी नौकरी मिल जा है। हाँ, भाई। चलो, भगवान सुणेगा। न्यू ये सारी हाण बाबा हनुमान नै रटी जा सूं, हे बाबा हनुमान, तू म्हारा भी बेड़ा पार करिए। कह्या करै ना, बोल्या, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमरे हनुमत बलवीरा। मैं तो बस उसनै सुमरी जाऊं सूं, बेड़ा पार वो ही करेगा, अर सारे काम सुथरे हो जाएंगे बेटा। ना माँ, ये सारी बात बस किताबां में रहेगी, असल जिंदगी में कोई किसी का कोनी। सब यो भी बुरे आदमियां का साथ दे है माँ, अपणे जिसे अच्छे आदमियां का गेल है, यो भी न्यू ए करै है, अच्छा कोनी करता। बावळा बेटा, भगवान के घर ना देर सै, अंधेर कोनी। भगतां की परीक्षा लिया करे, पापियां तै तो वो भी डरे सै। माँ, कितनी परीक्षा लेवैगा यो? मैं तो बाळक था जद तै परीक्षा लेण लाग रहा है भगवान। अरे बड्डा हो गया, बड्डा होया पाछे मेरे झोली में इसी चीज डाल दी जिसने ना मैं अपना सकदा अर ना वा मन्ने अपना। अरे कौन के गाण लाग रहा तू? मेरे तो समझ में ना आंदी बेटा, किसके गीत गावै सै? ना माँ, इसी कोई बात कोनी, बाकी मैं तो किस्मत की बात करूँ था। ए बेटा, किस्मत तो सारयां की आच्छी सै, यो परमात्मा लेख लिखै सै ना, यो अपणा हिसाब तै सबके बढ़िया लिखै सै, क्याहें की कमी कोन छोड़ै। अर रही बात काम धंधा में, तो बेटा कदे कम कदे बेसी न्यू आंदे रहा करे सै, पता के किस्मत होती और लड़दू सै काम में। बता तू कम सै कमाण में? ना माँ, इसी कोई बात कोनी, बाकी सब ठीक है। अच्छा, तन्ने रोटी पाणी खा ली? ए बेटा, मन्ने तो खा ली, तू भी खा ले। मैं खा लूँगा, भूख कोनी मेरे। ए बेटा, टेम तै रोटी खाया कर, किमे तो घणा नू सूख गया तू। रोटी कदे तड़के की तो दोपहर खावै सै, दोपहर सांझ नै फिर खाए कोनी। ते नाज का कीड़ा सै इंसान। माँ, एक टाइम सा बन रहा है, इब 2-2:30 बजे उड़ै जाके म्हारी रोटी मिले है, फिर 2-2:30 बजे खाऊंगा। इब आज छुट्टी थी, घरां बैठा था, तो सुबह 10 बजे खा लेना, तो और तड़के कंपनी में जाऊंगा ना, तो 10 बजे भूख लग जाओगी। या दो रोटी घाल ले जाया कर आड़ै टिप्पण में, बहू पै सेकवा की। के फायदा माँ, नू कह्या करे, बोले ज्यादा क्यों आ यो नाज खावड़ा, पीछे दिया करे इंसान ने। अच्छा। तो जितना कम हो सके उतना कम खाया करो। फिर तो कमाया भी कम करो, नाजे कम खाओ सो तो नाज खातर तो हांडां सां। तो माँ, कमाण खातर तो यो ना, घरां माँ ही बैठी है, भाभी भी है, भाई भी है, मैं भी हूँ और वा भी है, तो सब खातर कमाणा पड़े एक बेटा नै तो। ए बेटा, न्यू कह्या करे सै, वो तो बेरा नै, वो तेरला भाई देखा ना, कल फोन करया था। बोल्या, माँ, ठीक सै के तू, रोटी टेम पै खाइए, तेरी सेवा ठीक हो सै के? मखा, भाई, और तो सारे काम ठीक सै, तू छुट्टी आ जा इब। बोल्या, मेरी तो कड़ै कह्या करे के यूनिट यानिट का था बेरा ना मन्ने तो। बोल्या, उड़ै ड्यूटी लाग रही सै, इब छुट्टी कोनी मिले, कई छोरे नए नए ब्याह होए थे, वो गए। अच्छा, अच्छा। भाई, मेरी तो खांसी की दवाई लेके दी, खत्म हो गया था। वो लिया था, वो खत्म हो ली ताली? वो खत्म होगी बेटा, मेरे रात नै घणी खांसी उठै सै। तो वा ले लियो नुआए पाणी गेली, आज ए खत्म होई सै। तै फ्रिज आला पाणी पियो हमा, अर मन्ने नू करा कि यो पेंडा ल्या के दे रखा है, इसमें तै पाणी पी लिया करे, वो फ्रिज आला पाणी सीधा है। वो स्वाद लागै सै बेटा। स्वाद का चक्कर में माँ तू अपनी देही का नाश कर लेगी। यो पाणी पियोगी ते कितना बढ़िया पाणी सै, कुआं का पाणी हूँ सै। या बात भी ठीक है, सच्चा लागत टाल कर दूंगी, इब तो दवाई तो लेणी ही पड़ेगी। तो स्पेशल तेरी खातर तो कुआं का पाणी ल्याके दूँ माँ। हम तो वो नलके आला पी लिया, हाँ, फिर थोड़ा। बेटा, मैं कुएं का ही पीऊँ सूं पाणी तो, फिर मैं कुएं कुएं बोतल भर के फ्रिज में धर दूँ सूं। मेरी भी जीभ चटोरी हो रही सै। जा, खा ले एक आधी रोटी जिसी भूख सै उसी। ना, खा लूंगा मैं, एक बार बाहर ना जाके आऊं। जाया तो तावळा आ जाइए, कदे हांडी जा भूखा तिसाया। कोनी, यो लगा दिए भीतर, वो कई सुनसुनिया से हो रहे हैं, और वो सारी ड्रेस काट गए। वो मेरा बैग धरया था परसों परले दिन, वो भी काट गए। भाई, ये आपका काम करा सै, हैं? गणेश जी की नवास है या। कोई ना माँ, तू बाहर ना छोड़ आइए अपना आड़े प्लाट में, उड़ै खाई जाएंगे। ठीक सै, छोड़ आऊंगी। ठीक सै। हे परमात्मा, बाळकां में सुख शांति प्रेम बणाई राख, उसतै बड़ा माँ नै के माना चाहिए। पर इस छोरे के मन में क्याहें की न क्याहें की तो चिंता सै, घुण सा लाग रह्या सै। अर किमे यो बताणा भी ना चाहंदा। यो न जाणै कदे माँ चिंता करै न, बेटे की चिंता तो होए जा सै, औलाद खातर तो जिया करै माँ। पर बेचैनी सी तो होगी मेरै भी। मैं फेर पूछूंगी। रोटी भी ना खा के गया, लिकड़ गया बाहर नै। मेरे गाबे हो गया है, एक मौसम सा हो गया। ये तो धो के थे। बढ़िया करया तन्ने जो भी करया, ये मन्ने एहसास हो गया कि तेरे दिल में मेरे प्रति मेरी के औकात है। बेरा लाग गया ना तन्ने तेरी औकात का, और बेशरमपणा की हद होया करे। मन्ने तेरे तै हजार बार नू कह रखी है, मेरे लवे आण की जरूरत नहीं है, पर तू बाज नहीं आता, तेरा मौका चाहिए। मन्ने बेरा है, हर मर्द ने के चाहिए करे। ले, मिटा ले अपनी भूख। या हाथ उठाण की गलती ना फेर मत कर दिए। बर्दाश्त की एक हद होया करे, जो सारी हद पार हो ली है। मैं कितनी बर्दाश्त कर रहा हूँ, तने इस बात का बेरा है के? के बर्दाश्त कर रहा है? मेरे दिल में के के ख्याल आवे है, तने इस बात का बेरा है के? मैं के के सहण लाग रहा हूँ, तने इस बात का बेरा है के? मन्ने कुछ कोनी जाणना, ठीक है? सही है, तने कुछ कोनी जाणना है, लेकिन मेरे दिल में के चल रहा है, मन्ने तेरे ती बताणा है। मेरे दिल में हर रोज नू आवे है कि मैं फांसी खा के मर जा। मर क्यों ना जांदा फिर तू? मैं भी राजी। क्यों मरूं मैं? और वो भी तेरी खातर। तेरे दिल में जब मेरे प्रति कोई प्यार नहीं है, तो मैं क्यों मरूं फिर तेरी खातर? और मेरे मरण तै नू बता दे, किसका नुकसान होगा? तेरा? तेरा तो 1% भी नहीं, क्योंकि म्हारे घरक्यां का नुकसान होगा। जिस माँ ने मैं 9 महीने अपने पेट में राख्या हूँ, उस माँ का नुकसान होगा। वह रोएगी, बिलखेगी, सिर्फ इस वजह तै कि उसका बेटा उसने छोड़ के चला गया। और तेरे मन में कुछ भी भावना मेरे प्रति नहीं है, तो मैं मरूं क्यों? क्यों मैं मरूं? और क्यों मैं छोड़ के जाऊं या दुनिया? मेरे पास है, मेरा पूरा परिवार है, समझ गई? मेरी बात सुण तै, तेरे जिंदा जी मैं अपनी खुशी का त्याग नहीं कर सकती। मैं क्या करूं? अपणे खातर अपनी खुशी का त्याग करणा पड़े है, जो कि मन्ने करया है। तेरी खातर अपनी खुशी का त्याग। मन्ने कदे यो कोनी सोचा था कि मैं ब्याह करूं, लेकिन म्हारे घरक्यां की वजह तै मन्ने तेरे तै ब्याह करणा पड़ गया था। बस इस वजह तै कि कोई बात नहीं, म्हारे घर में बहू आवेगी, मेरी माँ की सेवा करेगी, लेकिन तन्ने एक बार भी या नहीं सोची कि मेरी माँ कै के बीतेगी, जद उसका तू स्यामी बोला है, जद मेरी भाभी के स्यामी बोला है, उसका दिल का बेरा है तन्ने के बीते है? तन्ने अपनी खुशी की सोच ली, अपने घर क्यां की खुशी की सोच ली, और मेरी खुशी के? मेरा रोज रोज दम घुटण लाग रहा है, उसका के? अच्छा, रोज रोज? अरे मन्ने आज लग अपने कै महीने हो गए अपने ब्याह ने, मन्ने हाथ लगा? और तन्ने एक बार कहा था मेरे हाथ ना लगाइए, आज लग मन्ने तेरे हाथ नहीं लगाया है। आज पहली बार मन्ने कोशिश करी थी ताकि तू मान जा, लेकिन तन्ने एक बारी भी आज लग नहीं मानी, तो आज के मानने थी तू? जो लुगाई मन्ने चाहती ही नहीं, जो मेरा घर ही नहीं बसा सकती, तो मन्ने भी उस लुगाई के सेती नहीं रहना। तन्ने के चाहिए है? तलाक चाहिए है ना? मिल जाएगा तन्ने तलाक, कागज तैयार करवा ले, मैं साइन कर दूंगा। हाँ, हाँ, चाहिए मन्ने तलाक। और पसंद तो तू मन्ने उस दिन तै ना था जिस दिन इस घर में ब्याह के आई थी, और वा तो मेरी माँ की मजबूरी थी जो मन्ने तेरी गेल ब्याह कर लिया। ना तेरी औकात कोनी मेरे धोरे बैठण की भी, और तू गेल रहण की बात करे है। हाँ तो ले ले फिर तलाक है, तन्ने तो यो चाहिए बस, तलाक दे दो, तलाक दे दो। तन्ने घर बसाण की कदे सोची है? क्यों सोचूं मैं घर बसाण की, क्यों सोचूं? क्योंकि तू मेरे ब्याही आ रही है, इस वजह तै सोच कि तन्ने घर बसाणा है, तेरी पूरी जिंदगी पड़ी है, और तन्ने जाणा है ना तो जा। किसके गेल जाओगी, मन्ने बेरा है, उसके गेल है जिसके गेल तू डेली रात ने फोन पर वीडियो कॉल करके चैट करे है। हाँ, उस्से गेल जाऊंगी, और तेरे तै तो लाख गुणा बेहतर है। और गलती है मेरी, मन्ने वो छोड़ के तू चुन लिया था। मोनिका, एक बात बताऊं तन्ने, कई बार इंसान अच्छे की चाहत में बेटर छोड़ दे हैं। दूर होकर बात कर मेरे तै। और मैं इस ब्याह तै जमा राजी कोन्या। और तलाक की बात क्या है ना, तू के मन्ने काटेगा, मैं खुद लिकड़ कर राजी हूँ तै। इब समझ में आवे है निशा के देवर इतना दुखी दुखी क्यूकर रहवे है और इतने अट्टे बट्टे में बात क्यूकर करया करता। इतनी बड़ी बात एक बार भी बताने की कोशिश ना करी कि हमने यो दुख हो रहा है। और इसका तो कहना है के, या तो देवर के कति सिर पे नाच रही है। थप्पड़। सारी कहाणी समझ में आगी। अर दाऊं ढाळ समझ गई के सोमबीर अपणे आप में कितना दुखी है। अर वो किसे तै दुख ना बताता अपणा, भीतरे भीतर घुटण लाग रह्या, सारे दुखां नै अपणे आप समेटण लाग रह्या। कदे मेरे परिवार नै मेरी वजह तै कोई दिक्कत ना हो जा। अरे, या भी कोई लुगाई है के जो अपणे धणी पे हाथ ठा दे, थोड़ी भी शर्म ना आई इसनै। तन्नै किमे करणा पड़ेगा निशा, लत्ते तो बाद में धोइए। मोनिका, क्या हो गया? रो क्यों है? क्या हो गया? तू चाहवै था ना? हाँ। मैं सब छोड़ दूं। हाँ। मैं सब किम छोड़ आई रविंदर, तेरे ताईं मैं सब किम छोड़ आई। अच्छा? हाँ। ये तो बहुत बढ़िया काम करा तन्नै। तन्नै मन्नै कोई अलग नहीं रख सकता। हाँ, बस ये चाहूँ था। मेरा जीणा दूभर हो गया था उड़ै। तो और मैं नहीं रह पा रही थी। मैं वो हर रिश्ता तोड़ आई जो मेरे साथ, मेरी किस्मत के साथ जुड़ा होया था। मोनिका, आज तन्नै साबित कर दिया कि तू मेरे पाछै कुछ भी कर सकै है। हाँ रविंदर, आज मैंने साबित कर दिया मेरा सच्चा प्यार है। हाँ। अब मैं नू चाहूँ इब कि तू ही मेरा साथ दे। आपां किते दूर जाके ना अपणी नई दुनिया बसावांगे, जहाँ ये है ना दुनिया वाले ना हो। हाँ, हाँ, आपां इतनी दूर चल पड़ांगे इस दुनिया तै, सिर्फ उड़ै तू और मैं होवांगे और अपणी तन्हाई, अपणा प्यार होगा। चिंता ना कर। ठीक है। और तन्नै हमेशा खुश रखूंगा, कति राणी बणा के रखूंगा। मन्नै रविंदर और कुछ कोनी चाहिए, कुछ भी नहीं चाहिए, सिर्फ तेरे प्यार की जरूरत थी और वो आज मन्नै पूरी ढाळ मिल गया। मैं और मेरा प्यार हमेशा तेरे रहे हैं, इस बात की फिक्र ना कर, ठीक सै? चल। ठीक है। चालां, कदे कोई देख ले आड़ै। और पहले मंदिर में चालांगे, उड़ै शादी कर लें, हाँ, फिर अपणे घरां चालांगे फिर। हाँ। ठीक सै। इब तो तेरी गेले रहणा है। क्या करेंगे हम? जीवांगे भी सेती और मरांगे भी साथी। हाँ, अच्छा तो। इब भी किमे कसर रह रही है के? इब भी मत बतावै। छुपा ले, कितनी बात छुपावैगा? क्यों, हम तो तेरे किमे लागते कोनी ना। अगर अपणे समझता तो म्हारे तै अपणी बात शेयर करता। के शेयर करदा भाभी? या शेयर करदा कि जिसकी गेले मेरे बंधन, मेरे रिश्ते के डोर बंध रहे हैं, वा ही मेरे तै खुश कोनी। या बात शेयर करदा, अक या बात शेयर करदा कि वा मन्नै पसंद ए कोनी करदी। अक या शेयर करदा जो धामी नै, मेरे भाई नै अर मेरी माँ नै जो फैसला लिया है, वो गलत लिकड़ गया। या बात शेयर करदा। इंसान का कुछ ना बेरा होता, पर नू घुट घुट के कद ताईं जीवैगा? तेरी आधी उम्र तो जा ली, बची कुची है, वा इब इसके पाछे नू वो कर दिए। भाभी, मैं मर तो उसे दिन लिया था, जिस दिन उसने मेरे गाल पर थप्पड़ मारा था। मन्ने सारा बेरा है, तू के सोचे है भाभी ने कुछ ना बेरा? तू ना बतावे तो इन्ने बेरा कोनी लागे। अरे मेरा तो कुदरती मन्ने मशीन में कपड़े गेरने थे, उड़े के लिकड़ना हो गया। अर थारा चाल रहा था ना यो रोला, हो रही थी चट्टापट्टी, मखा ले मजाक में करते होंगे, पर बाद में जो सुनी है ना मन्ने, सारी समझ में आवे, अनपढ़ कोनी मैं। भाभी, एक बात बता, के कमी थी मेरे में? तेरे में कमी कोनी, लेकिन सब तै बड्डी कमी भी तेरे में ही है के तन्ने बात लुकोई। अगर बात ने शुरुआत में ही फोड़ दे ना, मुंह तै बोल दे के या दिक्कत है, उस बात का सॉल्यूशन हो जाया करे। और इंसान उस बात ने पिए जा, पिए जा, पिए जा, पिए जा, और वो जब भीतर कति घाव बन जा ना, अक इंसान ना मरण का, ना जीण का, फिर के फायदा बताए का? कोई फायदा कोनी। भाभी, और कुछ बात तो है इसी जो इंसान ने छुपो के रखनी पड़े है। हाँ, छुपो के रखनी पड़े है। परिवार तने बेरा है के किसका नाम हो है? परिवार एक वो हो है, जो अगर किसे ने भी कोई दिक्कत है, कोई परेशानी है, एक दूसरे ते बात शेयर करे, अपनी परेशानी बतावे, उस बात का हल लिकड़े, परिवार वो होया करे। पर तू, थने तो परिवार में के अपने कोनी माने, इतनी बड़ी बात खुद अपने में ले बैठा है। एक बार भी नू ना सोची अक जिस दिन इस बात का घरआला ने बेरा लागेगा तो उनके दिल पे के बीतेगी कि म्हारा सोमबीर इतना बड़ा हो गया, अब वो एक बात भी ना बता रहा, इतने दुख लेकर ना अपना चुपचाप बैठा है। अब कमरे में बड़े तो बहू के हाथ तै मार खावे, बाहर लिकड़े तो हंसता होड़ लिकड़े। अब इसके तो कुछ होए कोनी रहा। दोगले चेहरे कत्ती चलावेगा तू? भाभी, जद तै मन्ने इस दुनिया में सांस लेना स्टार्ट करया है ना, अर आज ती दूसरे के दुखां में काम आया हूँ मैं, अर खुद के कदे काम नहीं आ पाया। अर दूसरे दुख दे के मन्ने खुशी मिले, उसका क्या फायदा? अर मैं थामने दुखी नहीं करना चाहूँ कि मेरा दुख जो भी है, मैं खुद सह लूंगा, लेकिन म्हारे परिवार ने, मेरे घर क्यां ने, मेरे अपण्यां ने कदे नहीं बेरा पाटे कि मैं किस दुख तै बीत रहा हूँ, मेरे भीतर के बीत रही है, मेरे दिल पे के बीत रही है। मैं पल पल का सांस लेण देणी तड़फ्या करदा भाभी, और आज भी तड़फूं हूँ। हर दिन लागे है मेरे शरीर में आत्मा तो है, लेकिन दिल टूट गया, वो काला पड़ गया, वो पत्थर हो लिया वो। बहुत बढ़िया सोची है तने, जो तू अपने परिवार के बारे में सोचण लाग रहा ना, बहुत बढ़िया सोचा है। अब क्यों तू या चीज भूल गया कि अगर तेरे कुछ हो गया तो माँ का क्या हाल होगा, तेरे कुछ हो गया तो म्हारा क्या हाल होगा, तेरे कुछ हो गया तो तेरे भाई का क्या हाल होगा? अरे वो उसने के, तमने दोनों ने कदे बाबू का प्यार ना मिल्या। अरे दोनों भाई एक जैसे हो रहे थे, अक एक राम है तो एक लक्ष्मण है। दुनिया नू कहा करती, अक जोड़ी तो या चाले है। तू के सोचे है, उस नाम ने मिटो देगा? जो बाबू की इज्जत इस गांव में बढ़ रही है और जो थारे नाम के पर्चे बन रहे हैं, जो लाज बन रही है, जो या इतनी बड़ी इज्जत बन रही है, एक मिनट में मिटो देगा के? भूल गया इस चीज ने कि तेरी बूढ़ी माँ तेरे ऊपर मरी जीवे है। तेरी बूढ़ी माँ, थारे दोनों भाइयां का अगर खरोच भी आ जा ना कोई से का, तो उसका जी लिकड़ जा है। या चीज भूल गया तू। ठीक कही है किसे ने, घर बसाण खातर एक बंदे ने तो झुकणा पड़े है, पर इतना झुकणा पड़े है कि वो जीणा भूल जा। भाभी, माँ ने एक बात कही थी, बेटा, हमेशा अपने दिल की सुनिए, कदे अपना दिमाग किसी रिश्ते में ना लगाइए। तो मैंने हमेशा दिल की सुनी। दिल की सुनी, लेकिन घर परिवार सिर्फ दिल तै या दिमाग तै ना चाल्या करे, कैलकुलेशन तै चाल्या करे। अगर हमने रिश्ते निभाणे हैं ना, जरूरी कोनी हिसाब किताब में ही कैलकुलेटर यूज होवे है, रिश्ता में भी उतना ही कैलकुलेटर यूज होवे है। सोच के देख एक बार। और जो या बात अगर तू म्हारे तै पहला बता देता, कि तू उसने पसंद कोनी अर वा इस घर में रहणा ना चाहती, तो इस बात का सॉल्यूशन तो बहुत पहला लिकड़ जाणा था। तन्ने अपणी जिंदगी बर्बाद करण का कोई हक ना है, क्योंकि या जिंदगी सिर्फ तेरी तेरी कोनी। कदे तू नू सोच रहा हो अक बस मेरी जिंदगी है, मैं जो मर्जी वो करूं। भाभी, मेरी माँ एक बात कह्या करती कि बेटा, कदे भी अपणे दिमाग तै काम ना लिए, हमेशा अपणे दिल की सुणिए। तो जो दिमाग कह्या करता, वा बात मैं कदे नहीं करया करता, लेकिन जो दिल कह्या करता, वा करया करता मैं। तो दिल की कौड़ी करी है भाभी मन्ने, गलत करया मन्ने। गलत तो करया ही है तन्ने। तू या चीज भूल गया कि कैलकुलेट सिर्फ रुपया में यूज कोनी होंदा, रिश्ता में भी उतना ही यूज होवे है। जो रिश्ता हमारे लायक नहीं है ना, उसने हमने उड़े छोड़ देना चाहिए, विराम लगा देना चाहिए उस पे कि यो हमारे गेल आगे नहीं बढ़ सकता। उसके पीछे हमने अपनी जिंदगी बर्बाद करने का कोई मतलब ना है। और मैं तो इब भी तन्ने यही कहूंगी, बहुत टाइम हो लिया है, उसने भूल जा, उसके पीछे अपनी जिंदगी बर्बाद मत करे, ठीक है? वा ना तो उल्टी आनी और ना उसको कोई फर्क पड़ रहा। तो तू जै पहला जिसा था, उसा ए हो जा, सबके गेलता, हंसता, बोलता, खिलखिलाता। अर इब नू बेजान सा पड़्या रहवै, जणु तो जिंदा लाश पड़ी है। इतना आसान कोनी भाभी, जितना आसान तू समझे है। अगर इंसान मन में ठान ले ना कि मन्ने यो काम करना है, तो कोई भी मुश्किल आसान बनन में वार ना लगाया करे। तो एक बार मन में सोच तो इस बात ने कि मन्ने उस तै कोई फर्क ना पड़ता, पर तू भूल भी कोनी सकता, क्योंकि तेरा फर्क पड़ा है। वा तेरी जिंदगी बर्बाद करके जा ली, उल्टी कोनी आवे वा। और ठीक है, जितना होना था वो हो लिया, लेकिन हम एक इंसान के पीछे अपनी जिंदगी बर्बाद क्यों करां? उसने तो जो अपना कर्म करके जाना था, वो तो करके जा लिया। ना वो सुधारण खातर आवे, ना बिगाड़न खातर आवे, क्योंकि ऑलरेडी वो अपना बिगाड़ चुका है। तो कम से कम हम सुधार तो सके हैं। तो एक बात बता भाभी, उस इंसान का के करया जा, जो किसे खास आदमी खातर अपनी पूरी जिंदगी उस पे दाव लगा रख्या हो, अर वा ए उसने छोड़ के चली जा। अगर तन्ने खुद ने सजा देनी है, तो मेरे तै ज्यादा बेटर सोच राखी होगी। अर नहीं तो भगवान है ना, हर बात का बदला अपने आप ले ले है। इंसान इस घमंड में रह जा है, मन्ने इसका थप्पड़ मार दिया, मन्ने इसका नू कर दिया, तो मेरा कुछ नहीं हो सकता। ना मन्ने कोई करता देख्या, ना मैं किसे ने देख्या, लेकिन वो बैठा है ना, सारा हिसाब किताब लिखण लाग रहा है, और हर हिसाब किताब का बराबरी तै कैलकुलेट करे है, ठीक है? कुछ कोनी भाभी, उसने एक सजा बनाई है, और सजा बना के तो सजा बनाई है तो वो दोनों ने मिलनी चाहिए ना, एक ही क्यों भुगता है? और उसने भी सजा मिलेगी। तू के सोचा, वा आड़े तै इस घर तै गई है तो खुश होगी? अरे इस जैसा परिवार ना मिल सकता उसने। मिल तो कोनी सकता। पर उसने नू दिखाना है, अब तेरा अगर कोई फर्क ना पड़ता ना, तो फर्क मेरे भी ना पड़ता। मैं भी अपनी जिंदगी बहुत अच्छे तरीके तै जी सकूं हूँ। दिखाऊं किसने? वा के देखे है, वा के उरै आवे है? धरती गोल है, ठीक है, इंसान किते न किते जरूर मिला करे, और वो मोड़ तेरी जिंदगी में भी जरूर आओगा। पछताओगी वा, वापस भी आना चाहोगी, लेकिन उस दिन तेरे धोरै टाइम होगा कि तन्ने उस तै के जवाब देना है, समझ गया? लेकिन उसके खातर पहला तन्ने काबिल बनना पड़ेगा, उस मोड़ पे आना पड़ेगा जिस मोड़ तै वा तन्ने छोड़ के गई है कि वो बर्बाद हो जाएगा। ना, बर्बाद ना होया करे। भाभी, इब तो इसा टाइम आ रहा है, मेरा मन किसे की बात नहीं मानता। जुकर जुकर दिमाग कहे है, नू होण लाग रहा। तन्ने अपने मन की कर ली ना, कर ली, होया कुछ हासिल है? और जब इतना ही मरण का शौक है तो जा, माँ तै जाकर नू कह दे अक मन्ने सल्फास की गोली दे दे, और फूक आइए मन्ने। ठीक सै, वा बूढ़ी तो अपने आप मर जाएगी। इतनी प्यार तै समझाण लाग रही हूँ, उसका कोई असर है कोनी इस पे। मरना ही है, और देखूंगी वा उल्टी आ जाएगी कि ना आ जाएगी। के करूं भाभी, बात बात पै आंसू आ जा, बेरा कोनी आँख कमजोर है अक दिल। समझ में नहीं आंदा, मेरी जिंदगी में हो के रहा है अर आगे चाल के के होगा। कोशिश तो बहुत करूँ हूँ भाभी उसने भूलण की, फेर यो समय है, यो सब याद दिला दे। अर जोण से घा मेरे दिल पै लाग रहे हैं ना भाभी, वो मैं चाह के भी नहीं भर सकदा। उसका मरहम इस दुनिया में बण्या ही नहीं है। समझ में नहीं आंदा, भगवान ने यो प्यार नाम की सजा बणाई क्यों है? पहला तो प्यार करवावै है, खुशी देवै है, अर फेर धोखा दुआ दे, दुख दे दे, पूरी जिंदगी भर का रोणा रह जाए। बेरा कोनी पड़ता भाभी, एक पल में क्यूकर बदल जा सारे संसार। दुनिया सी उजड़ जा है जद कोई अपना अर आपां ने छोड़ के चल्या जा। बेरा कोनी पड़ता भाभी, रोणा हो भाभी। तेरे जाने के बाद कितने गम मिले मुझको, दिल पे कितने हैं जख्म तुझको दिखाऊं कैसे। छोड़ आया मैं बहुत पीछे। मैं रोटी ना, मैं कितना लाया तू, हैं? हैं? क्या समझा अपना आप तू? दूर हो के बात कर मेरे ते। अच्छा, ये सपने दिखाए थे तन्ने मेरे ते? ये तो मेरा बाप रानी बना के रखूंगा। रानी? तो रानी है तू, ये अपनी प्रजा है, देखे फूल के पौधे रे। नीच आदमी, हरामजादे, तेरी वजह ते मन्ने अपनी जिंदगी बर्बाद करी है। ते मेरी वजह नहीं, जिब तो लव you जानू, I miss you, good night, take care, सारी रात मैं सब बात कर दी, ना आप सोंदी ना मन्ने सोण देंदी। जिंदगी तो तन्ने मेरी नरक बणाई, तेरा के बिगड़्या? नरक जिंदगी तेरी कोन्या, नरक जिंदगी मेरी बणी है। अच्छा? सोच के देख, क्यूकर रहण लाग रही मैं, तेरा रोज टॉर्चर बर्दाश्त करण लाग रही हूँ। अच्छा, सोच के देख, कौन कहण लाग रहा है? अरे, जो आपकी माँ के नहीं होई, अरे, देवता वर्गा तेरा खसम था, उसने छोड़ के आ गई तू, हैं? सच में, थू, थू है तेरे पे। अपने की नहीं, उसकी ना, मेरी कर लो थी वा, नहीं बता दे ना, लुगाई सै तू। सच बताऊं ना, इस तरह है ना, वेश्या बोले जा करे। दूर हो। दूर। हाँ, वेश्या, वेश्या भी तेरे जिसे कुत्ते ने बणाई हूँ मैं। है? पहला खुद में झांक के देख, तू के है? मैं मर्द हूँ, मर्द। मर्द? जिब मैं तो मर्द तेरे जिसे होया करे के? जिब उसने छोड़ के आई ना, मेरे में क्यों देखा होगा, जिब आई होगी। मेरी बुद्धि भ्रष्ट होगी थी, जो मन्ने तेरे में प्यार देख्या, मन्ने नहीं बेरा था तू इतना घटिया माणस निकलेगा। अरे, जिसका पहला अक्षर आधा हो आप पे, वो प्यार हो किमें, हैं? मन्ने बस तेरा खूबसूरत जिस्म चाहिए था, बस मन्ने इसकी प्यास थी, वो मेरी पूरी हो ली। और आ जाएगी अपनी लाइफ में तो, और तेरे तो पहले भी रकम कितनी टींगरी आ ली होंगी अपनी जिंदगी में। यार तो न्यू कच्चे काटेंगे, समझ गए ना? बस आओ मेरा मिल, पर तन्ने चिपी रहा जी मेरे, जणू तो लोहा अर चुंबक चिप रहे हैं। अरे मेरे धक्के मारण लाग रही सै, शर्म आवे किमें तन्ने? फिर मैं तेरा धणी सूं आखिर ने, तेरे धोरै तो आऊंगा। हाँ? क्या हो गया? वो है सूं मैं। रविंद्र, मेरा हाथ छोड़। हाथ? ले, छोड़ दिया। बोल, अब क्या करेगी? ठीक है तू, मन्ने खुद अपनी जिंदगी में खुद आग लगाई है, अपने पायां पे खुद कुल्हाड़ी मारी है। तेरे जिसे नीच की बातां में आके, तेरी वजह ते मन्ने वो एक हंसता खेलता परिवार छोड़ दिया, और जिसकी सजा आज मन्ने मिलण लाग रही है। बिल्ली सौ मूसे खा के है ना गंगा नहाण चाली। तन्ने उस परिवार की कदर करी? तन्ने तो ऐसी करनी थी मेरी गैल ही। तन्ने तो मेरी बाहां में नींद आया करती ना, मैं तो रह गई तू। सही कह है, मन्ने कदर ना करी। अरे कुत्ते, सोच के देख। जे मैं कुत्ता हूँ ना, तो तू भी कुत्ती है। क्यों कुत्ते के कुत्ते तेरा जैसा घटिया इंसान धरती पे कोन्या। पर मेरा नाश तो हो लिया, दिखण लाग रहा मन्ने। पर सुखी तू भी नहीं पावेगा, ऊपर आला देखण लाग रहा। अच्छा, करे ऊपर वाला? हाँ, मन्ने ना दिखता। ओए ऊपर वाले, देख ले मेरी डार्लिंग। न्यू बता, तेरे कारण मन्ने अपनी या जिंदगी बर्बाद कर ली। इब मैं जाऊं तो जाऊं कित? ना तो तन्ने घर की छोड़ी, हैं? ना बाहर की छोटी। किस जाओगी? ये देख अपना ताजमहल, इसमें रहवांगे, भीतर इसका शीश महल बनवावांगे, सोफे गद्दे लेवांगे, एक थार लाऊंगा काली। ताजमहल? उसमें घुमाऊंगा। इसमें ताजमहल क्या है के तू? सही। इसमें रोज घुट घुट के मरण लाग रही हूँ, रोज मन्ने रस्सी और पंखा दिखे है। तो फिर लटक जा, कौन अच्छा लटक जाती, जरूर लटक जाती, जे अपनी माँ का ख्याल ना होता। माँ का तन्ने कद से आया? कद याद करी तन्ने तेरी माँ? तेरी माँ धोरै थी तो भी तन्ने मैं याद आया। तेरे खसम तेरी सासू धोरै थी तो भी तन्ने रविंद्र याद आया। कद याद आने लगी तन्ने उनकी? मेरी बात मान, या जिंदगी बढ़िया है तेरी, इससे लायक है तू ठोकरां में रहण का। आजा भीतर स्याणी। के कह है, भीतर चालूं? अरे तेरी गैल रहण तै अच्छा है मैं जहर की पुड़िया खा लूंगी, मैं नहीं रह सकती अब। मामा डार्लिंग, तू जहर की पुड़िया क्यों? मेरे प्यार की पुड़िया खा। के धरा इन बातां में, जूते ले ले हाथां में, अपने भीतर नै आ जा फिर। चल। ना रविंद्र, तेरा अत्याचार की जो एक सीमा थी ना, वो कत्ती पूरी हो ली है। मेरे प्यार की सीमा बच रही है बे। अत्याचार। नहीं, ये मोनिका अत्याचार बर्दाश्त नहीं करेगी। जानू, जे तू मर जाएगी जहर खा के, मैं क्यां के सहारे रहूंगा? सॉरी डार्लिंग, सॉरी डार्लिंग, हो गई गलती। मैं इब तेरी गैल एक सेकंड भी नहीं रह सकती। बाबू, मैं मर जाऊंगा कसम तै, तो मैं तो दूर ना करूं, तू मेरे तै दूर रह, मैं सुधर जाऊंगा, छोड़ दूंगा दारू दूरू, तेरे है ना पांच आंगली नहीं लगाऊंगा। ना रविंदर। प्लीज बाबू, मान जा, प्लीज। हाथ छोड़ मेरा। ना बाबू, मान जा। मैं नहीं रह सकती। मोनू, मोनू डार्लिंग, मोनू डार्लिंग। निशा ए। के सै माँ? आई, चप्पलां की ठोकर मार दी। ठोकर के, मेरा तो आज पां ए कोनी ठीक हो रहा। हो जाएगा बेटी, दवाई ले आइए थोड़ी बार में। यो कपड़े की रगड़ लागे सै ना। वा भी इसे टेम पर पीहर में गई सै, तेरे पां कै चोट लागणी होई, उसने घर नै जाणा होया। कोई ना फिर, उसने कौन सा उल्टा आणा सै, काम तो अपणा नुए चालता रहेगा। उल्टा क्यों कोनी आणा बेबे, उल्टा तो आणा ही सै। नू बूझ फोन करके ना, कद आओगी तू? माँ, मन्ने लागे तू भी धोखे में ही सै। धोखा में? और? धोखा के हो था बावली? बतानी तो ना चाहिए। इब वा रांड लुगाई सै, उसकी माँ बेचारी कड़े तक पालेगी उसका पेट, ना वो खुद का दूभर हो रहा सै। या बात तो हम सोचे हैं, उसकी बेटी तो कोनी सोचती। मतलब? मतलब यो सै माँ के मोनिका अपने सोमबीर ने छोड़ के जा ली, वा मायके में कोनी जा रही है, 10 दिन, 15 दिन, महीना डटण जा रही है। वा इस घर ने अर थारे बेटे ने हमेशा खातर छोड़ के जा रही है, उल्टी कोनी आवे इस घर में। उल्टी कोनी आवे? ए, तू क्यों बिना काम के मेरा डर बाड़न लाग रही सै? डर कोनी बाड़ती माँ, साची बात सै। थम देखते कोनी के, कदे नोट कोनी करया, सोमबीर की शकल किसी रहवै है, क्यूकर रोवण नै होया रह 24 घंटे। मुंह पे किमे बात पाओगी, आंख्यां में किमे बात पाओगी, अर बोलेगा किमे। या बात तो तू सही कह, छोरा सूख गया कती। इसे बहू का ही दुख सै के इसने बेरा ना। मेरा का तो नू बोल्या, मेरा काम कोन चालता, नू सै अर मेरे पर डबल ड्यूटी करवाओ सै। हाँ, बहाने तो बनाने पड़े है ना। और फिर तन्ने नू भी बेरा उस तो बहाना बने कोनी। हाय, क्या कहा उस चांदनी ने? हे, भरया भराया घर छोड़ के ना, वो और कड़े धक्के खावेगी। धक्के कड़े खाओगी माँ? वा तो दाऊ सुथरी ढाल अपना घर बसा रही है। ब्याह तै पहले ही किसी और ने पसंद करे थी वा, अर सोमबीर ने छोड़ के उस्से की गेला रहन लाग रही है। इतना बड़ा धोखा म्हारे गैल। उसकी माँ तो नू कहा करदी, अक मैं मजबूर सूं, मैं गरीब सूं, थम क्यूकर मेरी बेटी ने ब्याह ले जाओ। अर बेटी, इसी इसी लुगाई कदे सुखी ना रहा करे जिंदगी में। तो मेरे बेटे की जिंदगी खराब करके गई सै। जिंदगी खराब कोनी माँ, जीते जी मार गई इसने। अर थारे आगे तो यो एक बार शर्म करके रोवे कोनी, बोले कोनी, पर मन्ने तो यो रोता भी देख्या है, मन्ने तो इसकी हालत भी देखी है। अर धक्के पूछी है धोरे बैठ के ना, जब बताया, जब फूट्या है, ना तो यो बतावे कोन्या किसे ते भी। हाय, वा इतनी बदचलन थी, तो म्हारा पहले मुंह माथा फूक देंदी, कम ते कम म्हारे यो दाग तो ना लागे रे, अक उनकी बहू गई। दाग तो माँ लाग लिया, अर इब इसका कर भी के सके है। इब तो बस अपने हाथ में इतनी सी बात है कि सोमबीर ने समझा ले, यो बिना ही मर ज्यागा नी तो। अर फेर थारा के होगा? बेटी, ये छोटी बात थोड़ी ए सै, घर तै बहू पाट आ ज्या। अर बहू तो पाट आ रही है माँ, पर तन्ने आज बेरा लाग्या इस बात का। अर मन्ने भी आज बेरा लाग्या थोड़ी देर पहला। फेर मखा ले नू तो बात बणे कोनी, माँ तै तो बताणी पड़ेगी, कत्ती लुको कर राखैगा यो। आप घुटे जागा, बोल्ला कोनी किसे तै। बेटी। अर थारे बेटे तै तो इब मन्ने बताई ना है, उस तै बताऊंगी तो तमने भी बेरा है, वो आई बा लेगा छोड़ के ना उस नौकरी ने। सारी गलती बेटी म्हारी ए सै, मन्ने ही मजबूर करया बेटा रिश्ता खातर। यो तो इब नाटै था, बोल्या मैं अपना बढ़िया काम धंधा जमा के आराम तै फेर ब्याह करूंगा माँ, पर मैं नू सोची ये दोनों भाई बराबर के हो जांगे। एक वो देख, उड़ै जाके फौज में बैठ गया, नू ना देख घर की सुध भी ले लूं कदे छुट्टी आके न। माँ, सोची तो तन्ने बढ़िया ए थी, पर एक बात बता, अगर इसकी तन्ने नू बेरा था कि भाई यो ना ब्याह करवाणा चाहंदा, तो जबरदस्ती ना करणी थी। हाँ बेटी। कामयाब होकर नै यो अपने आप कह देता, माँ ना, बालक माँ बाप के आगे ना कहते कि म्हारा ब्याह कर दो, कि हमने ब्याह ना करना। माँ बाप ने भी तो सोचनी चाहिए। ठीक। और रही नौकरी की बात, ब्याह तो हमेशा है ना कामयाब होने के बाद में ही करना चाहिए। क्यों, किसे के है ना भरोसा ना कर सकते आज के टाइम में, कलयुग है यो। सब नू सोचे हैं कि हमने तो बस बैठे ने खाण ने मिल जा तो है अच्छा। अगला का अच्छी धरती हो, अच्छा कारोबार हो और अच्छा रुपया हो, वे ना लगावें काम के भी हाथ। सब मेरे जिसी भी कोनी पावे, अक सब में है। और कल 1% उसकी नौकरी छूट जा, मेरे मन में या चीज आ जा, मन बदलते आणा वार ना लाग्या करे। बेटी, उलट सुलट ना बोले, मेरा तो ऊँ जी घबरावै सै। के कह के छोरे ने समझाऊं, म्हारे बोएड़े बीज सैं ये, चाहे उस टाइम छोरे की बात मान जांदे, तो क्यां नै यो रिश्ता होंदा, अर क्यों वा बहू जांदी? अर म्हारे लियोड़े फैसले मेरे बेटे पर गलत पड़ गए, हमने ना बेरा था अक या बन जाएगी। माँ, बेरा तो किसे ने भी ना होता अक थारी गेला के होवेगा, तो रोए तै फायदा के है? नू बता, उल्टी तो वा आवे कोनी, अक उल्टी आ जाएगी। अर तन्ने भी नू बेरा, उसके घर ते भी कोई फोन ना लिया, तो इसका सीधा सा मतलब है उसकी माँ धोरे भी ना जा रही वा। हाँ बेटी, ना तो वा तो कम तै कम किमे बतावै। अर जे माँ धोरे गई होगी फिर भी बात ना कर रही, तो फिर माँ की तो पूरी सह है उसने। के बेरा बेटी, बिना देखी, बिना बतलाई, किसे का दोष भी ना लागते। हाँ, तो मैं वाए कहूँ हूँ, अपने ने संभाल ले। मन्ने तो भतेरा ही समझाया है, मानेगा कि ना मानेगा, वो उसके ऊपर है। हाँ, पर तू तो माँ सै, के बेरा मेरी ना मान के तेरी मान ले। ठीक सै बेटी, करूंगी कोशिश, हिम्मत करनी पड़ेगी कोशिश के। मन्ने तो जब का इस बात का बेरा लाग्या है, मेरे तो पायां तले तै ना धरती लिकड़ रही है, चालण ने ढंग कोनी। बेटा। अक कड़े धरूं इसने। मेरा तो बस जीण ने भी जी ना करदा। के गाम राम ने बतावांगे, के कुणबा परिवार ने बतावांगे, के कह के लिकड़ांगे बाहर, के कमी थी म्हारे में, उस डाकण ने के आई है। जो हुआ है, वो अच्छे खातर हुआ। उसने तो जो करी, वा करी माँ। तू भी अपनी आँख्यां ने क्यों फोड़न लाग रही है? ठीक ना होवे ये। एक बार जे आँख्यां में दिक्कत होगी ना, तो सदा उम्र खातर नुए बैठी रहिए फिर। क्यों दूसरा के पीछे अपनी जिंदगी ने बर्बाद करें हम? बेटी, माँ बाप की तो औलादें आँख होया करें, अर वा एक तो नू सोच ले फूट ए गई आज मेरी। के देख के करूंगी मैं? के बेरा के आगे देखण ने मिलेगा। दिखा दिया, एक के बार में जन्नत दिखा दी उसने तो। ऐसा बवासा आया था वो। कितना हंसता खेलता छोरा था यो, नाश करके धर दिया इसका। रोणा भी आवे, हम तो रो भी ना सकते ढंग तै। लोग नू और तू रोणा मत वो करे, जब तेरे किमे हो गया तो फिर हम किसके सहारे लागेंगे? लोग नू कह दे है ना, कोई दूसरा तकलीफ देवे ना, तो उसको बददुआ ना देनी चाहिए। बददुआ वो के दे, उसकी आत्मा दे है। बोल ना लाग्या करे माँ, जब दिल रोवे है ना, जब दिल तै जो आवाज लिकड़्या करे, वा चाहे बददुआ हो अर चाहे वा आशीर्वाद खातर हो। ठीक है बेटी, देखी जागी के होगा मेरे बेटा का। के ना होगा। मेरा तो बस सर चकरा रहा है कसूता, मैं करूं तो करूं के? तेरे आगे बता दी, वो मेरे ऊपर टाडेगा, भाभी तने माँ आगे क्यों बताई? मैं चाय बना ल्याऊं एक बार, खोपरा पाटण ना हो रह सकती। के बेरा, के के देखना पड़ेगा इस दुनिया में, हे भगवान। इब तो खुश होगी तू अपनी जिंदगी में, अर उसके गेल जिस तै तू प्यार करया करदी, मेरे तै तो नफरत करया करदी तू। प्यार तो गैर तै था, तो अपनी जिंदगी जी ना फिर, क्यों आई इब उरे? दर्द हो के? तेरा चेहरा बतावै है, तेरे भीतरले में के बीत री है। यो सब मेरे भीतरले में बीत्या था, जद तू मन्ने छोड़ के गई थी। याद कर उन बातां ने। अर आज अपने मन में के भर के आई है तू मेरे स्यामी? नू और बता दे। तन्ने मेरा चेहरा देख के लागे मैं खुश हूँ? मैं मानू हूँ, मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है और मेरी गलती माफ करण लायक भी कोन्या। पर सही कहा करते आप कि आदमी है ना, बेहतर की तलाश में बेहतरीन ने खो दिया करे। मैं भटक गई थी, ना मैंने तेरा प्यार देखा और ना तेरी इज्जत। अर ऐसा नीच आदमी गेल्या चली गई जिसने मेरी कदर ही ना करी। तन्ने कदर करी थी मेरे माँ की, मेरी भाभी की, मेरे दिल की? म्हारी कदर करी तन्ने? जिसा करेगी ना, उसा तो मिल्या करे। अर यो इंसाफ करया भगवान ने, ज्यूकर तन्ने मेरे गेल करया था ना, यो ये सब तेरे गेल होया है। अर जद लग इंसान पर खुद नहीं बीती ना, जद लग वो किसे की नहीं समझा करता। हर कोई बतावै उसने कि या तेरी खातर गलत चीज है, लेकिन वो मानना ही कोनी। अर तन्ने भी कोनी मान्या। मैं कह्या करता, रोया करता, बिलख्या करता, यार मन्ने प्यार कर ले। मेरी गलती थी के या, तू मेरे ब्याही आई थी, मेरी गलती थी या? यार अगर तन्ने मेरे तै प्यार ही नहीं था ना, तो ब्याह तै पहला ही बता देंदी, मैं नाट जांदा, तेरे पर आँच नहीं आण दूं। लेकिन तन्ने कुछ नहीं करया। म्हारा पूरा खानदान की इज्जत माटी मिला दी। जो माँ गाल में चाल्या करती, लुगाइयां तै बतलाया करती, आज उसे माँ के लोग ताने मारे हैं। थारी बहू घर तै भाजगी, के कमी थी थारे छोरा में? अरे लोगां ने कोड बतावे कि मैं कितना प्यार करया करता तेरे तै। मेरी माँ ने कुकर कह दूं मैं, माँ, मैं तेरे बिना कोनी रह सकता। कुकर बता दूं उसने, कुकर रो के दिखा दूं, या समझी तन्ने कदे? नहीं समझी। बस इसे बात के कारण भगवान ने तेरे ती सजा दी है। और तेरा चेहरा बतावे है तेरे ती किसी सजा मिली है। और जो भी मिला है तन्ने, बहुत सही मिला है। और मैं तो भगवान तै दुआ करूं हूं, इसा ही मिलना चाहिए था, लेकिन ना, भगवान मेरी या दुआ भी कबूल कोन करे। उस तै पहला मैंने बहुत सी दुआ करी थी भगवान तै कि तू मन्ने कदे समझाएगी मेरे परिवार खातर और मेरे अपने ने, लेकिन तन्ने कदे नहीं समझा, तो मैं कुकर कर दे दुआ। सही है। सुनो के, मैं मानू मेरे तै बहुत बड़ी गलती हो रही है। एक बार, बस एक बार मेरी तरफ देखो। टाइम बीत गया, टाइम लिकड़या पाछे किसे का समझ में आओ ना, तो टाइम उसने टाइम नहीं देता सुधरण का और संभलण का। तू हर वो हक खो चुकी है जिस पे तेरा हक था। मेरी जिंदगी तै भी गई, मेरे परिवार तै भी गई, अपने आप तै भी गई, और तेरे उस आशिक तै भी गई जिसकी खातर तू मन्ने छोड़ के गई थी। तू किसे की नहीं हो सकती, किसे की भी नहीं। ना, इसी बात ना करो। एक बार, एक बार मन्ने माफ कर दो। तू, अरे एक मौके की बात करे है, मन्ने हजारों मौके दिए तू सुधर जा, लेकिन तेरे मौके तेरे काम नहीं आए। और आज फिर तै एक मौका मांगे है। इतना दरिया दिल इंसान भी कोनी मैं, पत्थर हो गया है दिल, कदे मोम बरगा मुलायम था और तन्ने करया है। ठीक कहो आप, मैंने अपनी हंसती खेलती जिंदगी के इतनी खुशकिस्मत थी और खुद लात मार के आई थी। फिर भी मैं एक ही बात कहूंगी कि मन्ने एक मौका दे दियो। आप सही कहो। तेरे गंदे हाथ मेरे ना लगाओ तू। मन्ने तेरे ते नफरत है, और इतनी नफरत कि चाहे तू जीत जा, जीत मर, कुछ भी हो जा तेरे, मैं उपती नहीं करूंगा। और या नफरत तन्ने पैदा करी है। बहुत प्यारा इंसान था मैं, बहुत प्यार करे करता तेरे ते, सबसे हंस बोल के बतलाना था मेरा, लेकिन तन्ने सब किमे बदल के रख दिया, सब किमे। सही कहो आप, कोई भी कहानी है ना, अंत के बिना शुरू ना होती। और इब मेरे पास कोई रास्ता भी नहीं बचा। के मुंह लेके मैं अपनी माँ धोरे जाऊंगी? वो तो बेचारी देखते मर जाएगी। कितनी बड़ी नादानी में मैंने इतना बड़ा कदम उठा दिया। सही कह मोनिका, तन्ने जीण का कोई हक कोन्या, यो ही तेरा अंत है।